अब एक दिन कहूँ है सेठ जी भाणेज रो ध्यान राख्यो। ओहो। भाणेज रो ध्यान राख्यो, रात रा है जको परियों आई। ओहो। परियों आई, वो खाणो देन ज्यों ही रवाने होण ढूकी। उण सेठ जी कह्यो। हाँ भाई। परियों तो बे रवाने होगी और सेठ जी आपरे भाणेज ने कह्यो, भाणो, ए परियों कठूं आवे? ओहो। उण कह्यो, मामा, ए तो इंद्रलोक री अप्सराओं है। ओहो। ए आवे है इंद्रलोक मूं। अरे। और अपणे सुकृत काम कियोड़ा है जणो अपणे लिए भातो लेन आवे। ओहो। इता दिन तो एक भातो लावती, एन हमें भाता लाई दो। दो। तो मामे कह्यो, भाणो, इंद्रलोक कठे है? आवे। के इंद्रलोक थाने ठा ई कोनी। ओहो। इंद्रलोक जठे मृत्युलोक नी है, उण जगह इंद्रलोक। ओहो। जठे मरे नी, जन्मे नी, वो है इंद्रलोक। आवे। तो भाणो, मारे इंद्रलोक देखणो। ओहो। देखणो है तो यूं करो, काले अठूं परियों आई। आवे। है, परियों ने कहो अपणे हाथे ले जाता रे अप्सरा। ओहो। अब दूजो दिन होयो, मामे ने भाणेज दोयों ही मतो कियो। हाँ। है, इंद्र री जो अप्सरा हुई नी। अरे। उण अप्सराओं रे हाथे बे इंद्रलोक रे में पूग्या। हाँ। उठे इंद्रलोक में पूगा है, भाणो कह्यो, मामा, मैं अठीने हालूं, थे यूं करो मकान रे ऊपर आवो। ओहो। मामे ने उण गेट रे माथे छोड़ दिया। ओहो। भाणो तो सीधो स्वर्ग में गयो रो। आवे। सेठ जी अठीने ऊपर आवण ढूका, हमें कोई एक आदमी आवे। ओहो। युवक, जको हेठ और है। ओहो। उण स्वर्ग रे मों। आवे। स्वर्ग रे मों आदमी आवे हेठो रो हेंदो, अन वो आदमी हेठो आन सेठी रामा सामा कीना न की करे, हेठ जी, मने ओळखो के नहीं, मैं आपरे ईज गांव रो हूँ। ओहो। देखो, आज हूँ 7-8 साल पहला आप मारे कने एक कोई काम आया। आवे। काम आया कि भाई राजा ताजणो घड़णो कह्यो। ओहो। और मैं कह्यो, मारे कने हमार कोई चीज वस्तु उपलब्ध नहीं है। ओहो। मैं ताजणो बणा नहीं सकूं। आवे। और मारी आगा पासी राजा धके करी न राजा मारे चार कोरड़ा ऊबे मोरा में बाया। ओहो। और चौथे कोरड़े मारी मौत होगी। ओहो। मैं मर तो गयो, लेकिन मारे में सत्य हो। ओहो। मैं झूठ नहीं बोल्यो, उण सत्य रे कारण मैं स्वर्ग में आयो। अरे। और लेकिन देखो, बदला तो बैर नहीं छूटे। थे चार कोरड़ा राजा कनूं मारे ठोकाया है, एन थोरे मोरा रे मों चार जगह मैं सकला उतारूं। हाँ। कह्यो रे बेटी रे बाप, जीवते रा? कहो, जीवते री सोमड़ी सगुड़े हूँ बाढ़ माथो सोल ले। हाँ। चार सगदा करूं मोरा में। लावे। अब सेठ जी माडे जावण ढूका, उण काबू यूं झाल दिया। काबू झाल के जाओ कठे? मोरा में सकला तो उतारूं। हाँ भाई। अब वो पूठियो परो खोला, सकू लियो है, सकू लेन मोरा मूं चार चार आंगळ लेपड़ चार जगह लिया रा। ओहो। हेठों रे तो खून पड़े मोरा रे मों न हा निकले। ओहो। स्वर्ग रे मों आया तो ही उठे दुश्मन तैयार। ओहो। धरती रे माथे तो कौटा कितना ही दुश्मन होई। अरे। हेठों मन में विचार कियो रे राम राम जीतुआ। हाँ भाई। एड़ो मारे हूँ कहूँ गलत काम हो गयो। हाँ भाई। आज मने कई करणी रो दंड मिल्यो है। अरे। अरे वो आदमी पोतरियो ही नहीं, चार कोरड़ा बाया राजा ने, मैं तो बात कर दी भोले पोतरे ने, राजा बा दिया। एन राजा तो अनीति करी जणो मैं ही अठे पूगा हूँ। हाँ भाई। एकर तो जणो अठे पूगा हूँ तो हावळ यो स्वर्ग में तो आया रा। अबे उण सेठ जी मन में विचार देख्यो, अरे धरती रे माथे कोटा कितना ही दुश्मन है, ए बदला लेवणा हुरू किया जणो अपणे तो जीवतो ने खा जाई। हाँ भाई। जीवतो ने मार दे। अरे। अपणे जिंदगी में पाप करणो को नी। ओ ही जको धर्म ज करो। हाँ भाई। अब हेठो पूठियो लीवड़ो खवा रे माथे ने उण मकान रे ऊपर गया न हमें भाणेज मिलियो। हाँ। भाणेज के मामा तपे घणो है, कीकर पूठियो खवा कीकर नोकियो है? हाँ। कह्यो रे भाणू, तपे तो कई कोनी, पण मने ठा पड़ गयो। हाँ। एक कोई भी गलत काम कर दियो नी, तो दोरा घणा मारे अठे हो। हाँ। उठे तो चार कोरड़ा राजा मारे कहणे हूँ बाया, एन अणे जको चार चार आंगळ मोरा मों सोमदरी वाढ ली री। हाँ। समड़ी उधेड़ दी। हाँ भाई। बहुत दोरा हवाल है। एन मैं तो मृत्यु लोक में जाऊं तो मिली जके ने आईज कहूं, आप है जको होवा काम करो, गलत काम मत करो। हाँ। सही सलाह देऊं मैं, खोटी सलाह कहीं नहीं दूं। और न मैं खोटो तोलूं, न खोटो करूं, न खोटो करण दूं। हाँ। न खोटो हुणूं, न खोटो हुणाऊं, हाँ। न खोटो मैं देखूं। ओहो। अब देखो, बे दोई मोमो न भणेज उण अप्सरा हाथे दे उणे काल कोठरी। हाँ। उठे बैठा मोमो भणेज माळा फेरे, अड़नूं महीनो पूरो हो गयो। हाँ। महीनो पूरो होयो। एक दिन कहूँ एक राजा मन में विचार कियो। हाँ। राजा विचार कियो, भाई महीनो होयो, मो नी है तो बे लाशों हड़ जाई। हाँ। कीड़ा पड़ जाई मो। अरे। पछे दुर्गंध आई, बारे नोखो, कीकर महीनो होयो, बोने बारे काढ़ दो। हाँ भाई। बारे काढ़ कटियर मो पैक कर, अने बारे आगे नोख दो। हाँ। क्यों मो तो हड़ गया हुई। हाँ भाई। अब राजा आदेश दियो उण सैनिकों ने, एक मंत्री हाथे गयो। हाँ। मंत्री हाथे जान वा कई है के वो काल कोठरी रे माथूं यूं दरवाजो खोलियो, दो ही मोमो न भणेज बैठा माळा फेरे। हाँ। बारे काढ़िया न पहला ही हकरा दिए। हाँ। ए कलर में धोळा धोळा, हिनोन कियोड़ो कोई 5-10 मिनट रो पहला रो ज्यों, ए शरीर में हष्ट पुष्ट। हाँ भाई। पाड़े ठंडी मटकी भरियोड़ी पड़ी। ओहो। भोजन पड़िया थाळ भरोड़ा। हाँ भाई। दौड़ता दौड़ता राजा कने गया, रे राजन, आप तो बात कई करता न मो तो कुछ और ही वस्तु है। ओहो। राजा कह्यो, कऊं, कऊं, कऊं? देखो, आप कहता कटो में घाल दो, हड़ गया वेला। ओहो। और बे तो कने तो ठाडे पाणी री एक मटकी भरियोड़ी पड़ी है। ओहो। है, ठाडी ठाडी मऊं हवा आवे, काल कोठरी रे मऊं। हाँ भाई। ढकण खोलियो जणा मने ठा पड़ियो, मो बत्तीसों भोजन पड़िया न अच्छी अच्छी सुगंध आवे मो। ओहो। राजा कहे, बोने बारे काढ़ अठे लाओ दरबार में। हाँ भाई। राजा रा आदेश रे अनुसार बे जान कह्यो, भाई, थाने दोनों ने दरबार में बुलावे। मोमो न भणेज झट बारे निकलिया, कहा, हाँ, हाल जाओ। हाँ भाई। अब उण दरबार रे मो गया, उण भणेज कह्यो। अरे। कह्यो, राजन बोलो, आप मने बारे काढ़िया हो, कोई सवाल वे तो पूछो। हाँ भाई। राजा कह्यो, ओ मारो धन संपत्ति है जकी, आ धन संपत्ति है के धूड़ है? कह्यो, मैं तो बा ईज बात करूं के आ धूड़ है। ओहो। जेड़े सेठ जी बोलिया, राजा, मैं ही कूं धूड़ है। ओहो। इतना दिन तो मैं ही ओने यो हावळ जोण तो मैं देख्यो मकान है, पण है वाकई में या धूड़ भाटा। हाँ। अण संसार में सब झूठी है। अरे। के कीकर, कीकर? कहूँ, मारा मोर देखो, देखो नी। हाँ। मोर उघाड़ देख्या, चार सकला मंडोड़ा गोळ गट। हाँ। राजा पूछ्यो, अरे मोरों में है कऊं? हाँ। के मोरों में कऊं, मैं एक दिन गयो स्वर्ग रे मो। हाँ। स्वर्ग रे मो गयो, उठे वो अपणे फलाण जी नाम रा कोई एक अपणे कारीगर होता गांव रे मो। हाँ। एन ताजणा अच्छा बणावता। हाँ। आपरे घोड़ों रे कोई ताजणा बणावणा, मैं बोरे कने गयो, मने बोए मना कर दियो। हाँ। बोए कह्यो तो इयों के मारे आज सामान आवड़ो कोनी। हाँ। और मैं आपने कह्यो के भाई उण ना दियो। हाँ। आप उणने बुलायो और भरे दरबार में चार कोरड़ा देखते देखते मोरों में पाया, चौथे कोरड़े वो आदमी खत्म हुयो। हाँ। राजा कह्यो, बात तो सही है। तो बात तो सही है, तो वो आदमी मने मिलियो। ओहो। के कठे, कठे? को स्वर्ग में। हाँ भाई। पसे मारे आडो फरियो। ओहो। आडो फरन मारा पूठियो खोलियो, पूठियो खोल एन कह्यो, चार कोरड़ा राजा कनूं मारे ठोकाया, उण जगह चार जगह मैं सौंदियो कर देऊं थारे। ओहो। आ सांभळ, वेंत वेंत लेपड़ लेपरा ए मोरां रे मो मारे सांभळ उतरोड़ देख लो। ओहो। हाथों हाथ बदला ले। हाँ भाई। राजा सेतो तो सेत जाओ, सेत सके तो सेत बावळा, घंटी लारली बाजी। बाजी। अरे संतो जुग सपने री बाजी। ओहो। ओ संसार सपने री बाजी है राजन। सेतो जणो तो हमें सेत जाओ। हाँ भाई। और नी तो नी पछे कोई बात रा होंदा लागे को नी। नी। अरे। राजा मन में विचार देख्यो, अरे स्वर्ग में गया कुण? के म्हे दोई गया। हाँ भाई। तो उण सेठ जी ने पूछ्या, थाने स्वर्ग में कुण लेन गया? हाँ भाई। के वो मने लेन गयो मारे वो भणेज। ओहो। वो तो रोज जातो ने एक दिन मैं ध्यान राख्यो। ओहो। ध्यान राख्यो जणे मैं पूछ्यो। अरे। पूछ्यो अन जणो भणेज कह्यो मैं रोज स्वर्ग में जाऊं। ओहो। एक दिन मैं हाथे गयो जणो मैं सब देख्या जणो मैं आपने बात बताऊं। ओहो। तो राजा हेठों ने तो छोड़ दिया। हाँ भाई। और उण लड़के ने कह्यो, भाई यूं कर, अगर तू स्वर्ग रे मो जातो वे तो मारे जीसा गयो ने खासा बर हो गया। ओहो। बोरो पतो लगाना बे होरा है के दोरा है। ओहो। और एक बात पूछना जी। अरे। कह्यो, कऊं बात पूछणी? बात आ पूछणी के वा बात को जकी मारे पिताजी ने मने ठा है। ओहो। वा बात पूछना वाला, एन वा बात मने कह दे तो मैं जाणूं आप हासा हो, नहीं तो मैं आपने पासा काल कोठरी नोख दूं। ओहो। वो ब्राह्मण पुत्र बोल्या के राजन, काल कोठरी में नोक दो, उण बात रो तो मने कोई डर है नी। हाँ भाई। मैं तो आप नोको उठी बैठो रहूं। लेकिन स्वर्ग में जाणो वे तो मैं आपरे जीसा रो पतो तो लगान आऊं। राजा कह्यो, जाओ। अरे। पछे आप कहो जो मैं मोन लेऊं। अब देखो, राजा ने कह्यो, राजा मने काल कोठरी में बंद कर दो। उठूं मारे रस्तो है जावण। राजा उणने काल कोठरी में पासो बंद कर दियो। अरे। अड़नूं तो काल कोठरी में बंद कियो, अड़नूं रात हुई। अन रात रा वो स्वर्ग में गयो। एड्रेस लेन गयो, जान उठे स्वर्ग में पूछन हार गया। लेकिन कोई पतो ही नी लागो। पूछियो भाई फलाणे गांव रो नगरी रो राजा हा, अन राजा रो ओ नाम हो, अन खत्म होयो ने इता बर होया है, अण तारीख ने, इण वार ने, इण तथ ने खत्म होया है। हाँ भाई। और वोरो मकान कई जगह है, वे कठे रे, स्वर्ग रे मों तो कठी लादो ही नी। हाँ। पसे गया नरक रे मों। अरे। नरक रे मों देखो कीड़ा रे कुंड रे मों पड़िया मिनख कलबले, माथे कीड़ा कलबले, ऊपर हाडा टोंसो मारे, गिजड़ा टोंसो मारे। हाँ। आग रे मों पड़े, अन आग रे मों जीवतो ने बाळे, करोतो हूँ काटे। अरे। बहुत बड़ा हवाल करे। उण एरिया रे मों वो ब्राह्मण पुत्र पूग गयो। हाँ। एड्रेस पूछतो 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 उण राजा रे जठे जीसा उण जगह जान ऊभा रिया। हाँ। कह्यो, ओ कागज? के ओ कागज तो मारे नगरी रो है, मारे बेटे मेलियो? के हाँ। तो थोने क्यों मेलिया? कि मैं आपरी खबर करने वास्ते, ना आपरी आ हालत। हाँ। और राजा रे पिताजी री हालत केड़ी? हाँ भाई। एक कीड़ो रो कुंड बण्योड़ो, उणे मों कीड़ा पड़िया। ए छोटी छोटी लटों, करड़ा करड़ा माथा। हाँ भाई। है न, उणे मों राजा रे पिताजी हुता, राजा रे जीसा। हाँ भाई। अब जो वे कीड़ा कटन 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 खावे। हाँ। अन ऊपर दौड़ बारे आवे तो मारे गिरड़ा टोंसो बावे। हाँ। बहुत बुरी हालत। हाँ भाई। अब आंखों बंद होगी उण ब्राह्मण पुत्र री तो। हाँ। आंखों बंद करन वो देख ने है जो पासा रवाना होया, सीधा काल कोठरी रे मों। राजा वो दरवाजो खुलायो, दरवाजो उन बारे आयो। बारे आन दरबार में हाथ जोड़न कह्यो, राजन। अरे। आप मारी बात मानो या मत मानो। हाँ भाई। मैं आप एक सवाल पूछियो कि भाई, बा चीज कहणी न तीजे ने ठा है, बा आपरे पिताजी जाणे न आप जाणो। हाँ। बा बात मैं पूछन आयो हूँ, लेकिन आपरे पिताजी री बहुत ही बुरी हालत है। हाँ। के कीकर? कीकर कहो, कीड़े रे मों कलबले। हाँ। बारे आवे तो हाडा टोंसो मारे, गिरड़ा टोंसो मारे, मों जावे तो कीड़ा खावे। हाँ। एड़ी हालत है। राजा ने बात मननी नी आई तो मारे पिताजी वा चीज बताई? के हाँ बताई। चीज बा है, आपरे पिताजी कह्यो कि मूं न मारे बेटो, हाँ। मारे बेटे री जिण समय में 20-30 साल री उम्र ही। हाँ भाई। 30 साल री उम्र में म्हे कोई लड़ाई झगड़ो करने वास्ते गया। हाँ। झगड़ो करने गया, वो झगड़ो में जीत गया। हाँ। और फौज तो हैंग पासी वळगी। अरे। म्हे बाप बेटो दोई लारे रिया। हाँ। उण राजा इनाम रे मों चार होने री ईंटों दी दी। हाँ भाई। वे ईंटों ला है जठे हूँ होतो उण ढोलिये रे पागो रे नीचे म्हे भार दी। ओहो। उण बात री तीजे मिनख ने ठा कोनी, या तो जाणूं मैं या जाणूं मारे बेटो, वो दोनों जाणे। हाँ। बाकी कोई नी जाणे। अरे। म्हे दो ही आ बात जाणो, तीजो कोणी जाणे नी, तीजो धणी जाणे थूं। तो अरे। मने पूछ्यो, आ बात मने करी। राजा कह्यो, रे थारा भला वे थारा, बिल्कुल बात सही है। हाँ। और होने री ईंटों मारे देखते देखते घाली, पण मैं तो पोंतर गयो। ओहो। जान खोदी इनके चार ही, उण पागो रे नीचे चार होने री ईंटों निकली। ओहो। होने री ईंटों निकली न राजा मन में विचार देख्यो रे, कह्यो रे बेटा बाप, मारे पिताजी री एड़ी हालत तो मारी हालत केड़ी हुई। अरे। कह्यो राजा कोई पार ही नी है। ओहो। आपरी हालत पिताजी हूँ बेकार हुई, कम नी वे। हाँ भाई। कह्यो कई कियो ही मारो जन्म सुधर सके? हाँ भाई। के आपरो जन्म तो सुधर सके, लेकिन आज की रात अठे रो परा है, काले दिन उगते ही मैं कहूँ ज्यों थाने करणो। मैं कहूँ ज्यों करो नी तो आपरो जको प्रायश्चित हो जाई। ना। और प्रायश्चित तो हुई, लेकिन आप यूं करणो, दन उगते ही दक्षिण दिशा ने जाजो परा। 12-13 कोस माथे एक नगरी है, उणे मों कोरा ब्राह्मण रे। ब्राह्मण लोग बहुत ज्यादा रे। हर ब्राह्मण ने घरे एक दो, एक दो गायों है। उण गांव री गायों आप 12 महीना 365 दिन तक वगर हाजरी। हाँ। वगर मजूरी किए बांरी गायों सरावो, आप ही खूंटे रे माथूं बांधणी और आप ही खूंटे रे माथूं खोलणी। ओहो। ओ नेम 12 महीना राखो तो थोरे पिताजी री जका करम है न गलत कियोड़ा, बे कट जावे, थोरे पिताजी ने स्वर्ग मिल जावे। ओहो। लेकिन थोने नी मिले। थोरे वास्ते थोने कमाई भळे करणी पड़ी। ओहो। राजा कह्यो रे मने तो नींद ही नी आवे। राजा रे तो बा रात निकली बर जिती। ओहो। अब देखो दाऊजी कन राजा बा एक रात तो काढी। ओहो। और दूजोड़ो दिन उगो। दिन उगो, राजा तो पगरिया ही नी पैरिया। जान उण ब्राह्मण ने नमस्कार किया, हे ब्राह्मण देवता, आप तो म्हारा गुरु हो, हाँ। मैं आपरो शिष्य हूँ। अरे। एन मैं राजपाट में आपरे भरोसे करन जाऊँ। हाँ। जड़ तक मैं पासो आऊँ, जड़ तक वो आपरे भरोसे म्हारो राजपाट, एन मैं जाऊँ दक्षिण दिशा ने गायों सरावण वास्ते। हाँ। ब्राह्मण देवता कह्यो, भाई देखो, राजपाट मोरे चाहिए कोनी, मैं राजपाट नी हलाऊं। हाँ। राजपाट री मने जरूरत नी है, राजपाट तो थोरो है न थे ही राखजो। ओहो। एने मंत्री हलावी है, मैं ही अठे देख रेख राखूं। हाँ भाई। अब देखो राजा दन उगते ही अळबोणे पगे रवानो होया, बेतो बेतो धर मजलों धर कूसों, धर मजलों धर कूसों करतो करतो 12-15 कोस माथे पूग गया। 12-15 कोस माथे पूगा। हाँ भाई। एन उण जगह बहुत ही बड़ो भारी ब्राह्मणों रो गांव। हाँ। सब ब्राह्मण बस्ती रे। अरे। उठे जान गांव रे सोवटे गया न उठे पंचायत बैठी। हाँ। यानी सोपाळ बण्योड़ी, उठे कहूँ बूढ़ा बूढ़ा ब्राह्मण लोग हा नी। हाँ भाई। वे भेळा होता, भेळा होन आपरे तन मन री बातों करे न पछे मोड़ो वे जणो आप घर जान हू जावे। हाँ। उण सोवटे में जान बैठा और वे पंच लोग बैठा, बाने बात करी, हाथ जोड़न प्रणाम कियो, भाई मैं एक राजा हूँ। हाँ। फलाणी फलाणी नगरी रो राजा हूँ और कोई कारणवश म्हारे बहुत बड़ा पाप कियोड़ा है। हाँ भाई। उण पापों रो निवारण करण सारू मैं आपरे गांव री निस्वार्थ भाव हूँ, मने कोई स्वार्थ नी है। हाँ भाई। कोई मने मजूरी रिपियो टको एक आठ आनो नी सहीजे। हाँ। खाली रोटी थोरे घर री जीमूं। हाँ भाई। रोटी हाटे मैं आपरे गांव री गायों सराऊं। ओहो। तो कोई भाई बोलिया, कह्यो भाई गायों तो सरावे, पण मने नी लागे कि राजा है। हाँ। हो सके कोई सोर। हाँ भाई। गायों आपे गांव हैंग री होंप दो न टोलियों ही जाए तो। हाँ भाई। पछे आपे कांई करो? अरे। राजा हाथ जोड़न बोलियो, हे ब्राह्मण देवता, मैं आपरी गायों नी ले जाऊं, आप भले तुमार देख लो, मैं बहुत दुखी हूँ। हाँ। और म्हारे सुख री कामना आप करता हो और म्हारे इण जिंदगी में सुख चावता हो तो मने गायों सरावण दो। हाँ। तो बूढ़ा मिनखां कह्यो, भाई गायों कोई इतनी गायों ले जान राजा करी कहूँ। हाँ। हुक्म दे दियो जाओ, पण मैं रोटी 12 महीनों में एक घर दो बार नी जीमूं। हाँ। हर घर में एक बार रोटी जीमूं। अरे। आपरा घर ही गणी जावे, एन म्हारे 12 महीने ही होरा पार वे। हाँ। अब देखो पूरो बड़ो गांव हो, राजा दन उगते ही कहूँ कीनो। अरे। आप ही बे गायों रा है जको गलबंधन खोले। ओहो। एन लेन जावे, दिन भर गायों ने बड़ी अच्छी तरह हूँ सरावे। ओहो। सरान शाम वे नी, जणो गायों ने पासी लेन आवे, 5 बजे लेन आवे। आवे। एन आपो आपरे खूंटे गायों जान ऊभी रह जावे। हाँ। एन फटाफट खूंटा अटका दे। हाँ। उण डोरों में। अब यूं करते करते कई दिन वर्तमान होया। उण गांव रे मों एक ब्राह्मण हा। अरे। उण ब्राह्मण ने एक गाय ही, वा गाय कहूँ एक बेतर माथे ही। हाँ। एक दिन राजा ने कह्यो, राजन, हाँ। आप गाय सरावण ने जाओ, पण म्हारी गाय आज घरे रहवण दो। अरे। क्योंकि आ म्हारे गाय आज बेतर माथे है न गाय आज ब्याई। हाँ। इण गाय ने आज अगर लेन जाओ आप, तो आ हीम रे मों बछड़ो लार राख दे, थे पोंतरे में लार राख देओ। हाँ। इण वास्ते अण गाय ने आज खूंटे बंध्योड़ी रहण दो। अरे। जद राजा कह्यो, नहीं ब्राह्मण देवता, मैं खूंटे माथे बंध्योड़ी गाय नी रहवण दूं। हाँ। खूंटे माथे बंध्योड़ी अगर गाय रह जावे, अरे। तो पछे म्हारे पापों रो प्रायश्चित कीकर वे? हाँ। म्हारे पिताजी री कीड़ों री कुंड कीकर छूटे? अरे। इण वास्ते मैं इने लेन जाऊं, इनो पूरो ध्यान राखूं, आ बेतर माथे है, तो मैं इनो पूरो ख्याल राखूं। हाँ। ए जको राजा रे हाथे बहीर कर दी उण गाय ने। हाँ। उण गाय ने राजा रे हाथे बहीर करी है। राजा गवाळे रे रूप में गांव री गायां सरावे। अरे। सरावतो सरावतो 5-6 बजिया आप कहूँ गायों ले घरे आया। ना भाई। अब गायों बांधते बांधते सुबह जके आदमी मना कियो न कि भाई म्हारी गा बेहतर माथे लेन मत जाओ। हाँ। उणी गा उण दिन बाहर रहगी। ओहो। लार रह गया। हाँ। उण आदमी कह्यो, रे मैं थोने कह्यो म्हारी गा लार राख देवो, म्हारी गा लार राख दी, म्हारी गा बेहतर माथे गा रे कांई हो जाई? हाँ। राजा हाथ जोड़न कह्यो, ब्राह्मण देवता माफ करो, आपरी गाय रे कांई नी बिगड़े, मैं आपरी गा ने पासी लेनो। हाँ। वा भाई उण ब्राह्मण ने मन रे मों नेसो तो नी हो, लेकिन राजा गया उण गाय ने लेवण सारू। हाँ। गा ने लेवण सारू गया, गा एक बछड़े ने जन्म दियो। हाँ। बछड़ो न गा एक, अब देखो, आषाढ़ महीनो तावड़ा माथे घणा ही हा। हाँ। है, बरसात री टाइम ही। हाँ। आड़ंग खूब तपे हो। अरे। गायों रे सरणे हरियो हरियो घास भी हो। हाँ। अब देखो, राजा उण गा रे कने जान ऊभा गा रे हाथ फेरियो, बछड़ो छोटो सो फूटरो, हाँ। उणे रमायो, लेकिन माथे खूब तावड़ो पड़े आड़ंग। हाँ। अब राजा मन में विचार देखियो, भाई देखो, आ दन री बदौनी टेम है, तावड़े घणो है, दन वधियो पसे ओ बच्चो नैनो है, हाँ। एन आथम तो घणो तपे। अरे। तो अड़ने तो दिन बदी है, ठाडे ठाडे में लेन बछड़े ने जातो रह्यो। वा भाई अड़ने दिन बदनी टेम हुई न बछड़े ने गा ने ले, एन राजा रवाना होया। अरे। बेते रस्ते रे मों मेह छूट गयो। बरसात होण शुरू हो गई। हाँ भाई। ज्यों ही पन्नालाल बा बरसात शुरू हुई है, उण टेम रे मों राजा देखियो थोड़ी जी वृक्ष नीचे ऊभा रह जाओ, एन पसे जाता रहो। अड़ने रात रा खासो मोड़ो गयो। अरे। उण वृक्ष रे नीचे ऊभा अड़दू पाड़े कोई बाळो बेव जको टोगड़ी रो पग सूको दे उण बाळे रो। ओहो। वो गऊ रो बच्चो उण बाळे रे मों पड़ गयो। गऊ होश करे, राजा होश करे, कह्यो घरे जान मैं कांई जवाब देऊं, बे तो मने अडीके है। मोरिया मेह री बाट जोवे ज्यों ब्राह्मण देवता गा री बाट जोवे, बासड़ी री बाट जोवे। मैं घरे जान कहूं कांई? ना भाई। अब उण बासड़ी री अडीक रे मों, उण बाळे रे मों गळा काढे। हाँ। घंटो बीतो, 2 घंटा बीता, दो पौर बीती, तीन पौर बीती, चौथी पौर। हाँ। अड़ने 4 बजे री टेम हुई, उण बासड़िये गळो काढ्यो। हाँ। गळो काढ्यो अन उण गऊ माता उण बासड़िये ने कह्यो, राजा ने थोड़ी थोड़ी नींद आवण ढूक गई। हाँ भाई। राजा उण गा रे कने हरों दिए जको गा रा पग दे, एन गा रे आपो बड़ा अन राजा हूता। हाँ। गा कह्यो, बेटा कीकर राजा रो काम होयो कोई? हाँ भाई। अन राजा रे कोने कोने आवाज हुणी। हाँ। बासड़िये कह्यो, बस थोड़ो काम बाकी रियो है। कीड़ों री कुंडी जकी बा बूर दी। हाँ। एन राजा रे पिताजी ने, राजा रे जीसा ने कीड़ों मूं कुंड मूं बारे काढ दिया। हाँ। हमें उण जगह मकान री नीमी देन डरा दूं, एन पसे मकान बणता रही, व्यवस्था सही करता जाऊं। हाँ। राजा कह्यो, रे ओने कहूं ठा भाई, मारे पिताजी ता दोराया ने मैं मारे पिताजी रो प्रायश्चित करने वास्ते आया हूँ। हाँ। ओने इण बात रो ठा कहूं? अरे। गऊ माता रे धके हाथ जोड़्या, हे गऊ माता, मने को, आप कहूं बात करो? अरे। कह्यो राजन, थोड़ी देर ठहरो, मैं आपने बात घणी करूं। हाँ भाई। जेड़े थोड़ी देर वो बासड़ो बारे आयो। अरे। वो बसड़ो बारे आयो, एन माँ बेटो बात करे, एन राजा हाथ जोड़्या, राजा ने कह्यो, राजन, हाँ। आपरे जीसा, हाँ भाई। आपरे जीसा एक कीड़ों री कुंड में हा, बहुत बड़ा दुखी हा, एन आज मैं बोरी कीड़ों री कुंड छोड़ाई दी, क्योंकि आप ब्राह्मणों री निस्वार्थ भाव हूँ और सच्चे दिल हूँ 12 महीना गायों सराई है। हाँ। इण वास्ते मैं आपरे जीसा ने कीड़ों री कुंड मूं बारे काढ दिया और अच्छे मकान री नीमी दिरा दी। अरे। हमें है जको आपे हाल जाओ। हाँ। अब राजा उण बसड़े ने खाक में ले लियो, छोटो बसड़ो हो, फूटरो, ऊंचावे जेड़ो हो, रमावे जेड़ो हो। हाँ। खाक में ले लियो है, आप उण ब्राह्मण देवता रे सीधा प्रभात होती घरे गया। अरे। ब्राह्मण कह्यो, मारी गा रात भर बारे री, पण लाई री। हाँ। कह्यो, वाह रे वाह, थने बहुत बहुत धन्यवाद है। हाँ भाई। हे राजन, आप तो वाकई में सच्चे भाव हूँ गायों सरावण वाला हो। हाँ। मारी गा बारे री ना आप लेन आया रा। हाँ भाई। अब गा ने उठे बांधी है, सारो सारियो है, गा रो दूध निकालियो, बासड़िये ने धवाड़ियो है। हाँ भाई। राजा कह्यो, भाई, मारे 12 महीना तो हम पूरा फेंक्या। हाँ। अब देखो, सब गांव रा बूढ़ा बूढ़ा बुजुर्ग जको ने पूछन काम माथे लागा उठे। हाँ भाई। 1 रुपये की मजूरी नी लीनी और खाली रोटी अठे गायों सराई। ओहो। गांव हैंग री गायों सराई, बूढ़ियों कनूं आज्ञा लीनी कि भाई मने आज्ञा दो तो मैं मारी नगरी जाऊं और राजपाट पासो हंभाळूं। अरे। वा भाई, राजा उठूं रवाने होया। ओहो। रवाने होया, सीधा आपरे दरबार रे मों गया। ओहो। दरबार रे मों गया, राज तो पहला सलतो ज्यों ज्यों सले, हाळी, बाळती, संतरी, मंत्री, कोमदार, सब उठे मौजूद और ब्राह्मण देवता ही उठे बैठा। हाँ। जान राजा ब्राह्मण देवता रा पग पकड़िया। हाँ भाई। पग छोड़े नी, राजा रा आंख्यों रा मों पाणी आवे। हाँ। ब्राह्मण देवता कह्यो, राजन, आप मारा पग ही को छोड़ो नी, बात कहूँ है। हाँ। पग तो छोड़ो। हाँ भाई। मारी कोई गलती हुई है, मारो कोई गुनो होयो है तो ही मने को। हाँ। कह्यो, महाराज, आपरो कोई गुनो नी होयो, गुना किया मैं। ना। कि तो मैं बड़ो भयंकर पाप कियो। अरे। है, मैं 12 महीना गायों सराई जणो मारे पिताजी री आ कीड़ों वाली कुण छूटी है? ना भाई। एन मैं तो जिंदगी भर कोरो पाप ही पाप कियो है। ओहो। पाप री गोठो बंधी है, पाप रो घड़ो भरियो है। अरे। मने किता फोड़ा पड़ी। ओहो। जद उण ब्राह्मण पुत्र राजा ने कह्यो, राजन, ना भाई। देखो आपने कोई फोड़ा नी पड़े, आज रे बाद रे मो ना भाई। थोरे अण दरबार रे मो कोई भी मांगण आलो भिक्षुक आ जावे, हाँ भाई। तो उणने मुंडे रो उत्तर नी देणो, हाथ रो उत्तर देणो। ओहो। की न की उणने देन मेलणो। आ नी कहूँ कि आप मने दो, हाँ। लेकिन आपरे द्वार माथे आवड़ो कोई ब्राह्मण, भिक्षु कोई भी आ जावे, अभ्यागत मांगण आलो, तो उणने देन मेलणो। हाँ। खाली हाथे नी मेलणो। अरे। और राजन, कमाई करणी वे तो चिड़ियों ने दो, जीवड़ों ने दोणो सुगो दो। हाँ। ए भाटा बेड़े करणे हूँ धर्म नी वे। हाँ। और आगली कमाई अपने आगे काम नी आवे, आगे नरक तैयार है। हाँ। अगर परलोक सुधारणो वे, परलोक सुधारणो वे तो दान पुण्य करो। अरे। और दुर्बल री सहायता करो। ना हो। और निंदा मत करो, ना। किणी दुख मत दो। अरे। राजा ने बात समझ में आई। हाँ। और राजा ब्राह्मण देवता ने गुरु मान्या। एन राजा ने बा बात मनणी आई। ब्राह्मण देवता ने हाथ जोड़न कहे, हे ब्राह्मण देवता, आप जो चीज मांगो, वा चीज मैं आपने देवण ने तैयार हूँ। वाह भाई। ब्राह्मण देवता कह्यो, राजन, आप तो मारा शिष्य बण गया हमें। वाह भाई। और मैं ब्राह्मण हूँ, आप राजा हो और आप मारा शिष्य हो, मैं आपरो गुरु हूँ। अरे। तो आप दरबार में बैठो हूँ, पण साहूँ मैं आपने कदी आप रस्ते हूँ भटकण नी दूँ। वाह। जको सच्चो रस्तो भगवान रो है, उण रस्ते आपने राखूं, कोशिश करूं, लेकिन आपने भी बड़ो ध्यान राखणो कि सही रस्तो वे जके रस्ते बैणो, हाँ। गलत रस्ते नी बैणो। कदी नी बैणो। अरे। राजा ने आ बात समझ में आई। अरे। और ब्राह्मण देवता एक बड़ा राजगुरु बण और राजा रे रावळे में रेवण ढूका है। ब्राह्मण देवता री वा माँ ही, उण माँ ने उण दरबार रे मो लाई है। ब्राह्मण देवता ब्याव शादी करी। हाँ। और बड़े आनंद रे हाथे उण दरबार रे मो रे। ओहो। एन खाया पिया राज। राज किया। आ बात ही पन्नालाल, आ बात है कि दान पुण्य, दान पुण्य मिनख ने करणो चाहिए और परलोक सुधारणो है। हाँ। परलोक सुधारणो है तो जरूर पुण्य रो काम करणो पड़ी। हाँ। पुण्य नी करो तो परलोक नी सुधरे, तो आगे कीड़ों री कुंड तैयार है। तो उम्मीद करो अपने हैंग भाई सैणों ने और देखण वाला श्रोताओं ने आपने वो वीडियो पसंद आवेला, और अगर वीडियो पसंद आवे तो वीडियो ने लाइक कर देजो। चैनल माथे पहली बार आया हो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबान ऑल माथे सेट कर दीजो। क्योंकि दोस्तों, एड़ा ही वीडियो हर रोज आपरी सेवा रे मो लेन आया करो। आपरो प्यार, आपरो स्नेह, आपरो आशीर्वाद एड़ो ही बनाए राखजो। और आ बात कुल दो भागों में ही, वो भाग नंबर 2 हो और भाग नंबर 1 आप सुणियो ज वेला, नहीं सुणियो है तो आई बटन रे मो लिंक दियोड़ी है और एंड स्क्रीन माथे वीडियो लगावड़ो, आप वीडियो ने पूरो देख सको। और पासा मिलोला अगले दिन एक बहुत ही सुंदर नए वीडियो रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।